श्री यंत्र हे देवी ललिता त्रिपुर सुंदरी यांचे निवासस्थान आहे. हे एक समृद्धीचे यंत्र आहे आणि यंत्राच्या उपासनेची फलश्रुती आता आपण बघणार आहोत. अनेन सदृशं स्तोत्रं न भूतं न भविष्यति सर्वरोगप्रशमनं सर्वसंपत्प्रवर्धनं. या स्तोत्रा इतके चांगले स्तोत्र पूर्वी कधीही झाले नाही आणि यापुढे कधीही होणार नाही. या स्तोत्राच्या पठणामुळे सर्व प्रकारच्या व्याधींचे शमन होते आणि सर्व प्रकारचे वैभव व्यक्तीचे वाढते. सर्वापमृत्युशमनं कालमृत्युनिवारणं सर्वज्वरार्तिशमनं दीर्घायुष्यप्रदायकम्. या स्तोत्रपठणामुळे अकाली येणारा मृत्यू टळतो, वेळी येणाऱ्या मृत्यूचेही निवारण होते, ज्वरपीडेचे शमन होते आणि दीर्घायुष्य लाभते. गणेशं पूजयेद्यस्तु विघ्नस्तस्य न बाधते आरोग्यर्थे अर्चयेत् सूर्यं धर्ममोक्षाय माधवम्. श्री गणेशाची पूजा केल्याने विघ्नांची बाधा होत नाही. आरोग्य प्राप्तीसाठी श्री सूर्याची उपासना, धर्म आणि मोक्षाच्या प्राप्तीसाठी श्री विष्णूची उपासना, धर्म अर्थ आणि मोक्षाच्या प्राप्तीसाठी श्री शिव उपासना, तर धर्म अर्थ काम आणि मोक्ष या चारींच्या प्राप्तीसाठी श्री चंडिकेची आराधना करावी असा उल्लेख पुष्कर खंडात आणि पद्मपुराणात पाहावयास मिळतो. जपेन्नित्यं प्रयत्नेन ललितोपास्ति तत्परः प्रातस्नात्वा विधानेन संध्याकर्म समाप्य च पूजागृहं ततो गत्वा चक्रराजं समर्चयेत् विद्यांजपेत् सहस्रं वा त्रिशतं शतमेव वा. श्री ललितेच्या उपासकाने प्रयत्नपूर्वक ललिता सहस्रनामाचा जप करावा. प्रातःकाली उठून स्नानसंध्यादी विधिकर्म आवरून देवघरामध्ये जाऊन श्रीयंत्राची पूजा करावी. त्यानंतर पंचदशी षोडशी विद्येचा सहस्र, त्रिशती आणि अष्टोत्तरशती जप करावा. भक्तो यः कीर्तयेत् नित्यम् इदं नाम सहस्रकं तस्मै श्रीललितादेवी प्रीताभीष्टं प्रयच्छति. या सहस्रनामाच्या रोज पठन करणाऱ्या भक्ताला देवी प्रसन्न होते आणि त्याला त्याच्या इच्छित वस्तू प्राप्त करून देते. संक्रांतौ विषुवे चैव स्वजन्म तृतीयेयने नवम्यां वा चतुर्दश्यां सीतायां शुक्रवासरे कीर्तयेन्नाम साहस्रं पौर्णमास्यां विशेषतः पौर्णमास्यां चंद्रबिंबे ध्यात्वा श्रीललितांबिकां. संक्रांती दिनी सर्वात मोठा दिवस आणि सर्वात मोठी रात्र असणाऱ्या दिवशी म्हणजेच 22 जून आणि 22 डिसेंबर या तारखेला सर्व जन्मदिनी अयनकाली शुक्ल पक्षाच्या नवमी आणि चतुर्दशी या तिथींना शुक्रवारी आणि विशेष करून पौर्णिमेला चंद्रबिंबात श्री ललितादेवी बसलेली आहे असे समजून तिचे ध्यान ललिता सहस्रनामावलीच्या पठणाने करावे. अयमायुष्करो नाम प्रयोगः कल्पनोदितः ज्वरार्तं शिरसि स्पृष्ट्वा पठेन्नाम सहस्रकं तत्क्षणात् प्रशमं याति शिरस्तोदो ज्वरोऽपि च सर्वव्याधिनिवृत्त्यर्थं स्पृष्ट्वा भस्म जपेदिदम्. हा आयुष्कार नावाचा प्रयोग कल्पसूत्रामध्ये सुचवलेला आहे. या सहस्रनामाचे पठण करीत करीत ज्वरपीडित व्यक्तीच्या डोक्याला तळहाताने स्पर्श केल्यास त्या व्यक्तीच्या ज्वराचे आणि त्याच्या डोकेदुखीचे शमन होते. यत्र कुत्र स्थितं वापि क्षेत्रपालो निहन्तितं विद्यासु कुरुते वादं यो विद्वान् नाम जापिनः. या सहस्रनामाच्या पठण करणाऱ्याची संपत्ती चोरांनी हरण केल्यास ते चोर कोठेही लपले असतील तर क्षेत्रपाळ त्यांना ठार करतो. तस्य वाक्स्तंभनं सद्यः करोति नकुलेश्वरी यो राजा कुरुते वैरं नाम साहस्रजापिनः. या सहस्रनामाचा एकाग्र मनाने जप करणाऱ्याबरोबर कोणी विद्वान वादविवाद व चर्चा करेल तर नकुलेश्वरी त्या विद्वानाला लगेचच मुक करेल. लक्ष्मी चांचल्यरहिता सदा तिष्ठति तद्गृहे मासमेकं प्रतिदिनं त्रिवारं यः पठेन्नरः. सतत 6 महिने भक्तिपुरस्सर जप करणाऱ्याच्या घरी लक्ष्मी कायमचे वास्तव्य करेल.
भारती तस्य जिह्वाग्रे रंगे नृत्यति नित्यशः यस्त्वेकवारं पठति पक्षमात्रमतन्द्रितः. महिन्यातून कमीत कमी एकदा, शक्य असल्यास रोज, शक्य असल्यास आणखी चांगले म्हणजे दिवसातून 3 वेळा ललिता सहस्रनामावलीचे पठण करणाऱ्याच्या जिभेच्या टोकावर भारती म्हणजेच वाग्देवता सरस्वती नृत्य करीत राहील. तस्मादुपासको नित्यं कीर्तयेदिदमादरात्. एभिर्नाम सहस्रैस्तु श्रीचक्रं योर्जयेत् सकृत्. पद्मैर्वा तुलसीपुष्पैः कल्हारैर्वा कदम्बकैः चम्पकैर्जातिकुसुमैर्मल्लिकाकरवीरकैः उत्पलैर्बिल्वपत्रैर्वा कुन्दकेसरपाटलैः अन्यैः सुगन्धिकुसुमैः केतकी माधवीमुखैः. तस्य पुण्यफलं वक्तुं न शक्नोति महेश्वरः. सा वेत्ति ललिता देवी स्वचक्रार्चनजं फलम्. याकरता श्री ललिता देवीच्या उपासकांनी अत्यंत आदरपूर्वक याचं पठण करायला हवे. कमळ, तुळशीचा गुच्छ, कल्हार, कदंब, चंपक आणि जाईच्या फुलांनी तसेच मोगरा, करवीरक, उत्पल, बिल्वपत्र, कुंद, केसर, पाटल आणि केवडा व बटमोगऱ्यासारख्या अन्य सुगंधी फुलांनी सहस्रनामाच्या पठणासह एका श्रीयंत्राच्या पूजेने जी पुण्यफले मिळतात ती महेश्वराला देखील वर्णिता येणार नाही. आपल्या श्रीयंत्राच्या पूजनाची पुण्यफळे श्री ललिता मात्र ओळखू शकते, जाणू शकते. विद्यार्थी चाप्नुयात् विद्यां नाम साहस्रकीर्तनात्. नानेन सदृशं स्तोत्रं भोगमोक्षप्रदं मुने. ज्ञान किंवा विद्याप्राप्तीची तळमळ असणाऱ्यास सहस्रनामाच्या पठनाने विद्याप्राप्ती होते व तो विद्वान होतो. विष्णुनाम सहस्राश्च शिवनामैकमुत्तमम्. शिवनाम सहस्राश्च देव्यानामैकमुत्तमम्. श्री विष्णूच्या 1000 नावांपेक्षा श्री शिवाचे 1 नाव उत्तम, तर श्री शिवांच्या 1000 नावापेक्षा देवीचं 1 नाव उत्तम आहे. देवी नाम सहस्राणि कोटिशः सन्ति कुंभज. तेषु मुख्यं दशविधं नाम साहस्रमुच्यते. देवी सहस्रनामे कोटी कोटी आहेत. यातील 10 नामसहस्रे मुख्य आणि अत्युत्तम आहेत. गंगा भवानी गायत्री, काली लक्ष्मी सरस्वती, राजराजेश्वरी बाला, श्यामला आणि ललिता. ओम ऐं ह्रीं श्री श्रीमात्रे नमः. श्री हयग्रीववाच. श्रीमाता श्रीमहाराज्ञी श्रीमत्सिंहासनेश्वरी चिदग्निकुण्डसम्भूता देवकार्यसमुद्यता उद्यद्भानुसहस्राभा चतुर्बाहुसमन्विता रागस्वरूपपाषाढ्या क्रोधाकाराङ्कुशोज्ज्वला मनोरूपेक्षुकोदण्डा पञ्चतन्मात्रसायका निजारुणप्रभापूर मज्जद्ब्रह्माण्डमण्डला चम्पकाशोकपुन्नाग सौगन्धी कलसत्कचा कुरुविन्दमणिश्रेणी कनत्कोटीरमण्डिता अष्टमी चन्द्रविभ्राज दलिकस्थलशोभिता मुखचन्द्रकलङ्काभ मृगनाभिविशेषिका वदनस्मरमाङ्गल्य गृहतोरणचिल्लिका वक्त्रलक्ष्मी परिवाह चलन्नीनाभलोचना नवचम्पकपुष्पाभ नासादण्डविराजिता ताराकान्ति तिरस्कारी नासाभरणभासुरा कदम्बमञ्जरी क्लुप्त कर्णपूर मनोहरा ताटङ्कयुगलीभूत तपनोडूपमण्डला पद्मरागशिलादर्श परिभावी कपोलभूः नवविद्रुमबिम्बश्री न्यक्कारी दशनच्छदा शुद्धविद्याङ्कुराकार द्विजपङ्क्तिद्वयोज्ज्वला कर्पूरवीटिकामोद समाकर्षी दिगन्तरा निजसल्लापमाधुर्य विनिर्भतर्सितकच्छपि मन्दस्मितप्रभापूर मज्जत्कामेशमानसा
अनाकलितसादृश्य चिबुकश्रीविराजिता कामेशबद्धमाङ्गल्यसूत्रशोभितकन्धरा कनकाङ्गदकेयूरकमनीयभुजन्विता रत्नगैवैव चिन्ताकलोलमुक्तफलान्विता कामेश्वरप्रेमरत्नमणिप्रतिपणस्तनी नाभ्यालवालरोमाली लताफलकुचद्वयी लक्षरोमलताधार तासमुन्नेय मध्यमा स्तनभारदलन्मध्यपट्टबन्धवलित्रया अरुणारुणकौसुम्भ वस्त्रभास्वत्कटितटी रत्नकिङ्किणिकारम्य रसनादामभूषिता कामेशज्ञातसौभाग्यमार्दवोरुद्वयान्विता माणिक्यमुकुटाकार जानुद्वयविराजिता इन्द्रगोपपरिक्षिप्तस्मरतूणा भजङ्गिका गूढगुल्फा कुर्मपृष्ठ जयिष्णुप्रपदान्विता नखदीदिति सञ्चन्न नमज्जनतमो गुणा पदद्वयप्रभाजाल पराकृतसरोरुहा शिञ्जानमणिमञ्जीरमण्डितश्रीपदाम्बुजा मरालीमन्दगमना महालावण्यसेवदिः सर्वारुणा नवद्याङ्गी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराकस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरुशृङ्गमध्यस्था श्रीमन्नगरनायिका चिन्तामणि गृहान्तस्था पञ्चब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागरमध्यस्था कामाक्षी कामदायिनी देवर्षिगणसङ्घात स्तूयमानात्मवैभवा भण्डासुरवधोद्युक्त शक्तिसेना समन्विता संपत्करी समारूढ सिन्दूरव्रजसेविता अश्वारूढाधिष्ठिताश्वकोटिकोटिभिरावृता चक्रराजरथारूढ सर्वायुधपरिष्कृता गेयचक्ररथारूढ मन्त्रिणी परिसेविता किरिचक्ररथारूढ दण्डनाथा पुरस्कृता ज्वालामालिनिका क्षिप्त वह्नि प्राकारमध्यगा भण्डसैन्यवधोद्युक्त शक्तिविक्रमहर्षिता नित्या पराक्रमाटोप निरीक्षणसमुत्सुका भण्डपुत्रवधोद्युक्त बाला विक्रमनन्दिता मन्त्रिण्यम्बा विरचित विसङ्गवदतोषिता विशुक्रप्राणहरण वाराही वीर्यनन्दिता कामेश्वर मुखालोक कल्पित श्रीगणेश्वरा महागणेश निभिन्न विघ्नयंत्र प्रहर्षिता भंडासुरेंद्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्तवर्षिणी करांगुली नखोत्पन्ना नारायण दशाकृतिः महापाशुपतास्त्राग्नि निर्दग्धासुरसैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्ध स भंडासुरशून्यका ब्रह्मोप इंद्र महेंद्रादि देव संस्तुत वैभवा हर नेत्राग्नि संदग्ध काम संजीवन औषधिः श्रीमद्वाग्भवकूटैक स्वरूप मुखपंकजा कंठादकटिपर्यंत मध्यकूट स्वरूपिणी शक्तिकूटैकतापन्न कट्यधोभागधारिणी मूलमन्त्रात्मिका मूलकूटत्रयकलेवरा कुलामृतैकरसिका कुलसंकेतपालिनी कुलांगना कुलांतस्था कौलिनी कुलयोगिनी अकुला समयांतस्था समयाचार तत्परा मूलाधारैकनिलया ब्रह्मग्रंथी विवेदिनी मणिपुरान्तरुदिता विष्णुग्रंथी विवेदिनी आज्ञाचक्रान्तरालस्था रुद्रग्रंथी विवेदिनी सहस्राराम्बुजारूढा सुधासाराभिवर्षिणी तडिल्लता समरुचि षट्चक्रोपरि संस्थिता महाशक्ति कुण्डलिनी बिसतन्तुतनीयसी भवानी भावनागम्या भवारण्यकुठारिका भद्रप्रिया भद्रमूर्तिर्भक्तसौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवश्या भयापहा शाम्भवी शारदाराध्या सर्वाणि शर्मदायिनी शाङ्करी श्रीकरी साध्वी शरच्चन्द्रनिभानना शान्तोदरी शान्तिमती निराधारा निरञ्जना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शान्ता निष्कामा निरुपप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपञ्चा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवद्या निरन्तरा निष्कारणा निष्कलंका निरुपाधिर्निरीश्वरा निरागारागमथनी निर्मदा मदनाशिनी निश्चिंता निरहंकारा निर्मोहा मोहनाशिनी निर्ममा ममताहंत्री निष्पापापापनाशिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनाशिनी निस्संशया संशयग्नि निर्भवा भवनाशिनी निर्विकल्पा निराबाधा निर्भेदा वेदनाशिनी निर्नाशा मृत्युमथनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तुला निरचिकुरा निरपाया निरत्यया
दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहंत्री सुखप्रदा दुष्टचूरा दुराचार शमनी दोषवर्जिता सर्वज्ञा सांद्र करुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सद्गतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्रस्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्ररूपा मनोन्मनी माहेश्वरी महादेवी महालक्ष्मीर्मृडप्रिया महारूपा महापूज्या महापातकनाशिनी महामाया महासत्वा महाशक्तिर्महारतिः महाभोगा महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर्महासिद्धिर्महायोगेश्वरेश्वरी महातंत्रा महामंत्रा महायंत्रा महासना महायागक्रमाराध्या महाभैरवपूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुरसुंदरी चतुष्षष्ट्युपचाराढ्या चतुष्पुष्टिकलामयी महाचतुष्षष्टिकोटि योगिनी गणसेविता मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडलमध्यगा चारुरूपा चारुहासा चारुचंद्रकलाधरा चराचर जगन्नाथा चक्रराजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पंचप्रेतासनासीना पंचब्रह्मस्वरूपिणी चिन्मयी परमानंदा विज्ञान घनरूपिणी ध्यानध्यातृ ध्येयरूपा धर्मा धर्मविवर्जिता विश्वरूपा जागरिणी स्वपंती तैजकात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्त्री ब्रह्मगोपा गोप्त्री गोविंदरूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचकृत्यापरायणा भानुमंडल मध्यस्था भैरवी भगमालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भुवनावली सहस्रशीर्षवदना सहस्राक्षी सहस्रपाद आब्रह्मकीट जननी वर्णाश्रमविदायिनी निजाज्ञारूप निगमा पुण्या पुण्यफलप्रदा श्रुती सीमंत सिंदूरी कृतपादब्जधूलिका सकलागम संदोह शुक्ति संपूटमौक्तिका पुरुषार्थप्रदा पूर्णा भोगिनी भुवनेश्वरी अंबिका नादिनिधना हरिब्रह्मेंद्र सेविता नारायणी नादरूपा नामरूप विवर्जिता ह्रींकारी रीमती रुद्या हेयोपादेयवर्जिता राजराजार्चिता राज्ञी रम्या राजीवलोचना रंजनी रमणी रस्या रणत्किंकिणी मेखला रमा राकेन्दुवदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि रामा रमणलंपटा काम्या कामकलारूपा कदंब कुसुमप्रिया कल्याणी जगती कंदा करुणा रससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी मदविह्वला विश्वाधिका वेदवेद्या विंध्याचलनिवासिनी विधात्री वेदजननी विष्णुमाया विलासिनी क्षेत्रस्वरूपा क्षेत्रेशी क्षेत्र क्षेत्रज्ञपालिनी क्षयवृद्धि विनिर्मुक्ता क्षेत्रपाल समर्जिता विजया विमला वंद्या वंदारूजनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्नी मंडलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाश विमोचिनी संवृता शेषपाषण्डा सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्निसंतप्त समाह्लादन चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनुमध्यातमोपहा चितिस्तत्पद लक्षार्थ्या चिदैकरसरूपिणी स्वात्मानंदलवीभूत ब्रह्माद्यानंद संततिः परा प्रत्यक्षितिरूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्तमानसहंसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा कामपूजिता शृंगार रस संपूर्णा जया जालंधर स्थिता ओड्याणपीठ निलया बिंदुमंडलवासिनी रहो याग क्रमाराध्या रहस्तर्पणतर्पिता सद्य प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षीवर्जिता षडंग देवता युक्ता षड्गुण्य परिपूजिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्या षोडशिका रूपा श्रीकंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृतिरव्यक्ता व्यक्ता व्यक्तस्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्यास्वरूपिणी महाकामेश नयन कुमुदाह्लाद कौमुदी भक्तहार्द तमोभेद भानुमद्भानुसंततिः शिवदूती शिवाराध्या शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेया स्वप्रकाशा मनोवाचामगोचरा चित्शक्तिश्चेतनारूपा जडशक्तिर्जडात्मिका
गायत्री व्याहृती संध्या द्विजवृंद निषेविता तत्त्वासना तत्त्वमयी पंचकोशान्तरस्थिता निस्सीम महिमा नित्य यौवना मदशालिनी मदघूर्णित रक्ताक्षी मदपाटलगण्डभूः चन्दनद्रव दिग्धांशी चाम्पेय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्ला कुलेश्वरी कुलकुण्डालया कौलमार्गतत्परसेविता कुमारगणनाथाम्बा तुष्टिपुष्टिर्मतिर्धृतिः शान्तिस्वस्तिमती कान्तिर्नन्दिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलयाचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्रशोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिणी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयोवस्था विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्धिचक्र निलया रक्तवर्णा त्रिलोचना खट्वांगादि प्रहरणा वदनैक समन्विता पायसान्न प्रिया त्वक्स्था पशुलोकभयंकरी अमृतादि महाशक्ति संवृता डाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामा भावदनद्वया दंष्ट्रोज्ज्वला क्षमालादिधरा रुधिर संस्थिता कालरात्र्यादिशक्तौघ वृता सिग्धौदनप्रिया महावीरेन्द्र वरदा राकिण्यंबा स्वरूपिणी मणिपूराब्ज निलया वदनत्रय संयुता वज्राधिका युधोपेता डामर्यादिभिरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गुणान्न प्रीतमानसा समस्त भक्त सुखदा लाकिन्यंबा स्वरूपिणी स्वादिष्ठानाम्बुजगता चतुर्वक्र मनोहरा शूलाद्यायुध संपन्ना पीतवर्णातिगर्विता मेदोनिष्ठा मधुप्रीता बन्धिन्यादि समन्विता दद्धन्यासक्त हृदया काकिनी रूपधारिणी मूलाधाराम्बुजारूढा पंचवक्त्रास्ति संस्थिता अंकुशादि प्रहरणा वरदादि निषेविता मुग्धौदनासक्त चित्ता साकिन्यंबा स्वरूपिणी आज्ञाचक्राब्ज निलया शुक्लवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रानैकरसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ल संस्थिता सर्वतोमुखी सर्वौधन प्रीतचित्ता याकिन्याम्ब स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा श्रुति स्मृतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्या पुण्यश्रवणकीर्तना पुलोमजार्चिता बंध मोचनी बार्वरालका विमर्शरूपिणी विद्या वियदादि जगत्प्रसूः सर्वव्याधि प्रशमनी सर्वमृत्युनिवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहन्त्री कमलाक्ष निषेविता ताम्बूलपूरितमुखी दाडिमी कुसुमप्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्यतृप्ता भक्तनिधिर्नियन्त्री निखिलेश्वरी मैत्र्यादिवासना लभ्या महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञान घनरूपिणी माध्विपानालसामत्ता मातृका वर्णरूपिणी महाकैलास निलया मृणाल मृदुदोर्लता महनीया दयामूर्तिर्महासाम्राज्यदायिनी आत्मविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्ष किंकरीभूत कमला कोटिसेविता शिरस्थिता चंद्रनिभा भालस्तेन्द्र धनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणान्तरदीपिका दाक्षायणी दैत्यहन्त्री दक्षयज्ञविनाशिनी दरान्दोलित दीर्घाक्षी दरहासोज्ज्वलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गोमाता गुहजन्मभूः देवेशी दण्डनी स्थितान्दहराकाशरूपिणी प्रतिपन्मुख्यराकान्त तिथिमण्डलपूजिता कलात्मिका कलानाथा काव्यालापविनोदिनी सचामर रमावाणी सव्य दक्षिणसेविता आदिशक्ति रमेयात्मा परमा पावनाकृतिः अनेककोटि ब्रह्मांड जननी दिव्य विग्रहा क्लिंकारी केवला गुह्या कैवल्यपददायिनी त्रिपुरा त्रिजगद्वन्द्या त्रिमूर्ति स्त्रिदशेश्वरी त्र्यक्षरी दिव्यगन्धाढ्या सिन्दूर तिलकाञ्चिता उमा शैलेन्द्रतनया गौरी गन्धर्वसेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भा वरदा वागधीश्वरी ध्यानगम्या परिच्छेदा ज्ञानदा ज्ञानविग्रहा सर्ववेदांत संवेद्या सत्यानंद स्वरूपिणी लोपामुद्रार्चिता लीला क्लुप्त ब्रह्मांड मंडला अदृश्यादृश्यरहिता विज्ञात्री वेद्यवर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंदा युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी
सर्वाधारा सुप्रतिष्ठा सदसद्रूपधारिणी अष्टमूर्तिरजा चैत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैताद्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैकस्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंदा बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भावा भावविवर्जिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभा गतिः राजराजेश्वरी राज्यदायिनी राज्यवल्लभा राजत्कृपा राजपीठ निवेशित निजाश्रिता राज्यलक्ष्मी कोशनाथा चतुरंग बलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागरमेखला दीक्षिता दैत्यशमनी सर्वलोकवशंकरी सर्वार्थदात्री सावित्री सच्चिदानंदरूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्यरूपिणी सर्वोपाधि विनिर्मुक्ता सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडलरूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमतीमही गणांबा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेशी दक्षिणामूर्तिरूपिणी सनकादी समाराध्या शिवज्ञानप्रदायिनी चित्कलानंदकलिका प्रेमरूपा प्रियंकरी नामपारायण प्रीता नंदीविद्या नटेश्वरी मिथ्या जगदधिष्ठाना मुक्तिदा मुक्तिरूपिणी लास्यप्रिया लयकरी लज्जारंभादिवंदिता भवदा वसुधा वृष्टी पापारण्यदवानला दौर्भाग्यतूलवातूला जराध्वान्तरविभ्रवा भाग्याब्धी चंद्रिका भक्त चित्तकेकी घना घना रोगपर्वत दंभोलिर्मृत्युदारु कुठारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महाशना अपर्णा चंडिका चंड मुंडा सुरनिषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्व लोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदा त्रिसुभगा त्र्यंबका त्रिगुणात्मिका स्वर्गापवर्गता शुद्धा जपा पुष्पनिभाकृतिः ओजोवती द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दूराराध्या दुराधर्षा पाटली कुसुमप्रिया महती मेरुनिलया मंदार कुसुमप्रिया वीराराध्या विराड्रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यग्रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवाराध्या मंत्रिणी न्यस्तराजधूः त्रिपुरेषु जयत्सेना निस्त्रैगुण्या परापरा सत्यज्ञानानंदरूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामधुक्कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रसशेवधिः पुष्टा पुरातना पूज्या पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परम धाम परमाणु परात्मरा पाशहस्त्रा पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनिमानसहंसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वांतरयामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाज्ञा प्रतिष्ठा प्रकटाकृतिः प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशतपीठरूपिणी विशृंखला विविक्तस्था वीरमाता वियत्प्रसूः मुकुंदा मुक्तिनिलया मूलविग्रहरूपिणी भावज्ञा भवरोगग्नि भवचक्रप्रवर्तिनी छन्दसारा शास्त्रसारा मंत्रसारा तलोदरी उदारकीर्तिरुद्दाम वैभवावर्णरूपिणी जन्ममृत्युजरातप्त जनविश्रान्तदायिनी सर्वोपनिषदुद्घुष्टा शान्ततीता कलात्मिका गंभीरा गगनातस्था गर्विता गानलोलुपा कल्पनारहितकाष्ठा कांता कांतार्धविग्रहा कार्यकारण निर्मुक्ता कामकेली तरंगिता कनत्कनकटाटंका लीला विग्रहधारिणी अजाक्षय विनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्रप्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया तीस्था त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामा सुधाश्रुतिः संसार पंक निर्मग्न समुद्धरण पंडिता यज्ञप्रिया यज्ञकर्ती यजमान स्वरूपिणी धर्मधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी अयोनिर्योनि निलया कूटस्था कुलरूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्यानादरूपिणी विज्ञानकलना कल्या विदग्धा बैन्दवासना तत्वाधिका तत्वमयी तत्वमर्थस्वरूपिणी सामगानप्रिया सौम्या सदा शिवकुटुंबिनी सव्यापसव्य मार्गस्था सर्वपद्वी निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीरसमर्चिता चैतन्यार्घ समाराध्या चैतन्य कुसुमप्रिया
सदोदित सदा तुष्टा तरुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्या दरस्मेर मुखांबुजा कौलिनी केवला नर्घ्य कैवल्य पददायिनी स्तोत्रप्रिया स्तुतिमती श्रुती संस्तुत वैभवा मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृतिः विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिणी प्रगल्भा परमोदारा परामोदा मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंच प्रेतमंचाधिशायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या शर्मदा शंभुमोहिनी धराधरा सुता धन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीता शमात्मिका बंधुक कुसुम प्रख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यर्चन प्रीता शोभना शुद्ध मानसा बिंदुतर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्रा समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्या ज्ञाननेयस्वरूपिणी योनिमुद्रा त्रिखंडेशी त्रिगुणांबा त्रिकोणगा अनघा अद्भुत चारित्रा वांछितार्थप्रदायिनी अभ्यासातिशय ज्ञाता षड्वातीत स्वरूपिणी अव्याज करुणामूर्ती रज्ञानध्वान्तदीपिका आबाल गोपविदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्रीचक्रराजनिलया श्रीमत् त्रिपुरसुंदरी श्री शिवा शिवशक्त्यैक रूपिणी ललितांबिका एवं श्रीललिता देव्या नाम्नां सहस्रकञ्जगुः ॐ शान्ति शान्ति शान्तिः